अरे गांव वाळो, आ बताओ ना, का हाल चाल तहारो? अल्लाह का शुक्र सरपंच, बढ़िया हो रो टाइम पास। बुड्ढा, कहा सब्जी पकाऊं? अरे ऐसे कर, दाल पका ले, दाल बिगड़नी ना चाहिए। अगर दाल बिगड़ गई ना, सटे तक कुणबा बिगाड़ दूंगो। ठीक है। सरपंच, दाल पकात ना आवे किन पे? अरे बनाते तो बहुत टॉप की आवे तेरी ताई पे दाल, पर कदी कदी आलकस कर जावे। याही वजह से पहले ही धमका दी, कदी आलकस ना कर जा, दाल बिगाड़ दिए। अगर फिर भी इनने दाल बिगाड़ दी ना, तो इनने मैं बिगाड़ दूंगो। सरपंच, ऐ मेहरबानी कौन ही? यू तो मेरे छोरा की बहू है। सरपंच साहब, तार घर के काम तुम्हारी मेहरबानी करें के? हमारी मेहरबानी ना करेंगी तो कहा तहारी मेहरबानी करेंगी? सरपंच साहब, तू तो चिढ़ गो, मैं तो उसनू ना कह रहा। अल्लाह का शुक्र, तू पूरे गांव को सरपंच है, जस नौकर चाकर राख करे, मैं भाई साहब से कह रहा हूँ। वाह, बढ़िया है। अगर नौकर चाकर हमारे घर में काम करेंगे, इन मेहरबानी इनको हम अचार गेरेंगे। अब मैं तो या वजह से कह रहा हूँ, बड़े घर में तो नौकर ही काम करें, मेहरबानी ठाली वाली सी रहे में। अरे मेहरबानी ने ठाली राखणो तो तेरे जैसे गधान को काम है। अगर मेहरबानी ठाली रहेगी ना, ये टैट पे चढ़ जाएंगी। सरपंच साहब, मेहरबानी काम करे या मत करे, जब भी बौंसी रहे में। लाला, कहा कह रहो, मेहरबानी बौंसी रहे? तेरी बौंसी पड़ी है के? ये एक काम कर, वा 10 दिन लू दे जा तुहीन, तो लू सीधी करके दे दूंगो। भाई, तेरे पे कौन सा तरीका है इस मेहरबानी सीधी करने को जो हम पे ना है? अरे लाला, सब बातन ने तोलू बता दूंगा ने, तो मुंह पे कहा रह जाएगो। लाला, तू ये काम कर, मेरो छोटो छोरा हैगो, तू वाको ब्याह करवा दे, तू हम लोग खूब हरामन बहू दिवा दियो, फिर देख हम वा कैसे सीधी करेंगे। कहा मांगे सरपंच तू अपने छोरा लू, अगर वाको रिश्तो करवाऊं तो मैं? अरे मांगन लू कोई मैं भूखो मर रहूं के? अब मेरे पे तो अल्लाह का शुक्र है, सब चीज की मौज है। दहेज ना तो मैं काई लू लूं और ना काई लू दूं, मैं तो दहेज के बहुत खिलाफ हूँ। सरपंच, रिश्तो तो करवा दूं, पर नू ही डर लगे, कदी कोई बहू हरामन निकल आ और तुम उस लड़क रहे। ए बिचौला, तू तो खामखा टेंशन ले रहो। मैं तो उस नू कह रहा हूँ, तेरी छूट दे रहा हूँ, तू हरामन सु हरामन बहू दिवा, वा सीधी करना तो मेरो काम है। बा, ऐसी बात है सरपंच, बा जरूर करवाऊं तेरे छोरा ल बहू, पर ऐसी बहू करवाऊंगो जो तेरे नाक में नकेल घाल दे। अरे तू करवा, तू कैसी करवा, तेरी छूट है। ठीक है भाई, जरूर करवाऊं तेरे छोरा ल रिश्तो। छोरा, कहाँ जुगल जुगल लखा रहे हो? ठीक कह रहा हूँ मैं। मेहरबानी तो जलेबी की तरह टेढ़ी रहे ना, वा केला की तरह सीधी कर दूं मैं। मैं नू कह रहा हूँ, या गाम की सट्टेटी हरामन मेहरबानी ने तम मोलू दे जाओ। अगर 10 दिन में सीधी ना कर दी ना, मेरो नाम कुद्दल सरपंच ना। Dharavi is one of the world's most heavily populated communities that plunges into utter darkness every day. But Win is here to change that. We brought solar lamps to over 1,000 people across Dharavi, making a promise of a better life and better tomorrow for these people. फूफा लगे ही तो। अब फूफा, बा नहीं तने अब हद कर राखी है। सारा रांडापणे काम तेरे ही जुम्मे आ गए। खुद तो करे ही करे, छोरा पे भी करवावे। बा कहा करें बिचौला, मेरी बहू तो मर गई, अब या काम हम ना करेंगे तो कौन करेगो? और हमारे छोरा ल बहू जुड़ना रही। नू कह रहा हूँ, कहा काम करे तेरो ही छोरा गोबर थेपना से अलग? आयु, यू तो इंजीनियर है, 40,000 तनख्वाह मिल रही है आलू। 40,000 की तनख्वाह? अब फिर भी बहू कैसे ना मिल रही आलू? बा पता ही ना, कई में पे माटी ना पड़ रही। अब बिचौला, तेरी तो दूर दूर तक जान है, मेरे छोरा कोई तू ही लगवा जुगाड़। जुगाड़ तो लगवा दूं, पर नू बता कहाँ मांग जाच तेरी? अरे बहू मिल जा, हम तो वाई में खुश हैं, हमारी कोई मांग जात ना है। बा ऐसी बात है ना, फिर तो तेरा छोरा ल कोई रिश्तो लाणो ही पड़ेगो। लाणो ना पड़ से, आज लिया, नहीं एक काम में देरी ना कर रहे हैं। ठीक है, तो मैं जा रहा हूँ, एक रिश्ता है मेरे निगाह में, उनसे करूँ बात जाके। माई, क्या के मिर्च पीसूं? पीस ले बेटी तीन चार मिर्च। माई, या में नमक किते गिरेगो? एक चम्मच नमक गेर दे बेटी। माई, मसाला में हरद भी गिरे है? अरे बेटी, तू ब्याह लायक हो रही है, तो पे अभी मसालो पीसनो ना आवे? माई, जब तू मुझे सिखाएगी, जब ही तो सीखूंगी मैं। तो बेटी, अब तू सारे काम सीख ले, या बैसाख में तेरो ब्याह करूंगी। अभी ना करवा सूं माई मैं ब्याह, मेरी साथ की छोरी को काई सी को ब्याह ना होयो अभी। हमने कहा लेनो काई की छोरी सु, हमने तो तो सु लेनो, मैं तो करूंगी तेरो ब्याह। बुड्ढा। सूं आयो है तू? बुढ़िया, मैं पुराणे घरां ने देख के आयो, फोड़ के उनने दुबारा बनाणे की सलाह। मकान तो पीछे बनते रहेंगे, पहले तू छोरी लूं छोरा देख दे, या को ब्याह करनो है अब के बैसाख में। छोरी को ब्याह भी कर देंगे, अभी तक उम्र ही कहाँ हुई है। होगी उम्र, अब तो तू कोई छोरी लूं छोरा देख और ब्याह कर दे। नू ही तो छोरी डुबाई ना जा, कोई ठीक ठाक सो घर मिलेगो तो कर देंगे रिश्तो। तो समझ ले हब्बड़, मिल गो ठीक ठाक सो छोरा, कर दे छोरी को रिश्तो अब तू। आ बिचौला, तू कहाँ से निकल आयो? अरे मैं तो तेरे पेलू ही आयो हूँ। वो बहुत जोर छोरा, अगर छोरी को रिश्तो करे तो। ठीक है, कर दूंगा रिश्तो। नू बता, छोरा कैसो और कैसो घर है? देख, बताने में तो झूठ भी हो सके, तू मेरे साथ चल, घरे भी देख और छोरा भी देख, अच्छो लगे तो रिश्तो कर दियो, ना अच्छो लगे तो कोई बात ना। ए बुढ़िया, सही ना कह रहा हूँ बिल्कुल? सही कह रहो है बिचौला। बुड्ढा, तू एक काम कर, घर जा, छोरा देख का और उनके घर बार देख का। चल ठीक है, जा रहा हूँ मैं। चल भाई बिचौला। आजा भाई। मलूक तरिया देख के आइयो, छोरा भी है और घर है भी, कहीं छोरी डुबाया हो। अपणो सो सहूर समझ रही है के मो मैं, मैं तो खुद पाणी 10 बार छाण के पीऊं। चल भाई बिचौला। माई, यू बाप कहाँ गयो है छोरा के साथ? तो लो छोरा देखन गए हैं, तेरो ब्याह ना करनो बैसाख में। रहन दे माई, मोर ना करनो ब्याह ब्याह। अब मुंह फुला के कहाँ जा रही है? मसाला है तो पीस जा। मो अपना पिसे। इतनी अनकमेरी छोरी है, बस अल्लाह ही जाने कि कैसे पार पड़ेगी। बाप, मैं जा रहा हूँ ड्यूटी पहलू, रोटी मैंने पका दे, लत्ता ना के धो दूंगो। ठीक है, जा बेटा। अरे मत जाओ कहीं लू, हम आ गए। अरे बिचौला, तू कहाँ से निकल आयो? अरे आजा बैठ। भाई फूफा, तेरे छोरा ल रिश्तो लाया हूँ और ई तेरे समधी बैठो। वाह, बहुत अच्छी बात है, रिश्तो लेकर आयो तो। बा हब्बड़, ई छोरा आया को देख ले। कहा काम करे ई छोरा? इंजीनियर है यू, अब ड्यूटी पहले जा रहा हो, 40,000 तनख्वाह है की। अच्छो इंजीनियर है, जिक जमीन कितनी है त्यार पे? जमीन वमीन ना मेरे पे, मेरे पे तो यही दाग जा मैं रहूं। फिर तो भैंस भी ना राखतो होएगो तू। आज जब खेत ना तो भैंस काल रखूंगा। वाह बिचौला, ऐसे घर में छोरी ना दूं मैं, ना तो खेत, ना जिग जमीन, ना भैंस। नू कह रहा हूँ, नौकरी तो लगो पड़ो, 40,000 तनख्वाह छोरा की। नौकरी इनको भरोसो ना करूं मैं। आज है सूरी धीरे हट जा, कोई जिग जमीन रहे तो दो दाना तो हो जा खान ली। तो फिर नहार होती छोरा तेरा पसंद है? मेरे नहारो ही छोरा पसंद। वाड़ी बिचौला, ऐसे कर चल रहे हैं, ऐसे घर में छोरी ना दूं मैं, ना तो इन पे जिग जमीन, ना भैंस काट। चल ठीक है, तो कोई और रिश्तो आएगो तो वह लेके आऊंगो। आ जा, आ जा। भाई भी मेरे डोकरी नहीं चलोगो बिना रिश्ता करे। छोरा मोह तो ऐसा लगे तेरे नसीब बहू ही ना हो। वाड़ी बिचौला, तू मोल घर ही बता देता ना, इन पे खेत और भैंस वैंस ना है, मैं इस घर में छोरी ना दूं और मैं आता ही ना पहली बात तो ही। तू बता कैसो घर चाहिए तो है, ऐसो ही घर ढूंढू तो लूं। मोहे ऐसो घर चाहिए जिन पे भैंस भी होवे और खेत क्यार भी होवे। आजा ताजा, ऐसो घर भी है मेरे निगाह में, उन पे खेत भी हैगो और भैंस भी हैगी। आजा। चल। अस्सलाम वालेकुम फफंगा। अजी वालेकुम सलाम बिचौला, आज बैठ। कैसो आणो हुयो? भाई भपंगा, या है तो अपनो समधी समझ, तेरा छोरा का रिश्तो करन लो आयो होई। भाई बहुत अच्छी बात है बिचौला, अगर तू रिश्तो लेकर आयो तो हम रिश्तो कर लेंगे। नू कह रहा हूँ, जमीन पमीन कितनी है तो पे? जमीन तो मुँह पर 2-2.5 किला हैंगे। भैंस वैंस भी राख है कि तू? राखूं एक भैंस खान पीन लाख। ई तेरो छोरा डंडन ने मार रो जो पहलवान है? पहलवान ना है, ये तो फौज में है। आई कहा श्रीलंका की फौज में जास इतनो कालो ही? ए ना, या की ड्यूटी तो कश्मीर में, कश्मीरी फौजी है यू। आई धी को मुर्गा कश्मीर में रह के भी मलूक ना हुयो। आ तू इन बातन ने छोड़ न हब्बड़, तू नू बता न तेरा छोरा पसंद है कि ना? इन पे तो खेत भी हैगो, भैंस भी हैगी और नौकरी भी लगो पड़ो छोरा। बा बिचौला, मेरे ई भी पसंद ना है। अब इनमें कहा कमी है? छोरा नौकरी लगो पड़ो और जमीन भी हैगी इन पे। फौजी लू ना दूं मैं अपनी छोरी है, ये साल में 3 महीना घरे रहवे, 9 महीना ड्यूटी पे। तो वासु तो है कहा लेनो, ड्यूटी पे रहे चाहे सु घर है, तेरी छोरी तो मौज लेगी। मौज लेगी के छोरी, जवानी में ही छोरी बिगर लोग की हो जाएगी। ई रहवे ड्यूटी पे, लग जा सुरे में कहीं सै आके गोली, मैं ना दूं फौजी ल छोरी। बा मौत तो काई लू बीर कदी भी आ सके, ई तो है ना फौजी लू आएगी बॉर्डर मौत। तू हीन बैठो, आ पड़े तेरे ऊपर ही डाला और मर जा तू हीन ही। ना, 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 मेरा ना है बिचौला पसंद, मैं ना दूं फौजी वौजी ले अपनी छोरी। ना है तो फिर चल हीन बैठो काई लो, ठीक है भाई, चल। बड़ी हब्बड़ नू बता, तोहे कैसो तो छोरा चाहिए और कैसो घर चाहिए, फिर मैं तो ऐसे आदमी से भिड़ाऊं। 10 तो हो उनके किला और पांच एक हो उनके भैंस, और छोरा चाहे कैसो ही भी हो, काणो, लंगड़ो, बहरो, सब मंजूर है। यू बात है के? चल तो चल, ऐसो घर भी है मेरे निगाह में। तू मोलू हीन ही बता दे कौन है, जब चलेंगे। वो है हमारे गांव को सरपंच। तू तो कह रहो 10 किला की, वाके 30-40 किला। तू कह रहो पांच भैंसन की, वाके नोहरा में बंध रही है 15 भैंस। ई करिए तन बात, सरपंच के घर में दूंगा मैं छोरी, जब सुज्जन कहन ले डोल रहो गरीबन के घर, आ जा। आ जा, फिर सरपंच से बतलाएंगे अब चल के। अस्सलाम वालेकुम सरपंच साहब। अजी वालेकुम सलाम बिचौला, आ जा बैठ जा, ला ला, उठ, ही बैठ तू, बैठ, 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 बैठ। अरे तो बता ने बिचौला, कैसा आणो करो? आई तेरो समधी है, तेरे छोरा के रिश्तो करन लू आयो। अच्छा, अरे रिश्तो करन लू आयो तो रिश्तो कर दिए, हम कोई पीछे हट रहे हैं। बता तो फिर कहा मांग जात तेरी? देख ले लाला, फिर तू वाही रास्ता में कर गैल कर रो। अब जब मैंने तो उसको कह तो दी, दहेज के मैं सख्त खिलाफ हूँ, ना दहेज लूँ और ना दहेज दूँ। भाई हब्बड़, हमारे सरपंच में बहुत बड़ी खूबी है, ये दहेज के बहुत खिलाफ है, ना तो ये दहेज लेवे और ना दहेज देवे। बता तो भाई सरपंच, कद देखन लू चलो छोरी है? बा समधी, हमारे यू रिवाज भी ना है छोरी देखने की। अरे जैसे छोरा के नसीब में होएगी वैसी मिल जाएगी। वाह सरपंच, यू तो और भी अच्छी बात है। तू बता, अगर तो छोरा देखनो हो तो मैं छोरा बुलाऊं? हमारे भी ना है छोरा देखने का रिवाज, जैस छोरी के नसीब में ऐस छोरा मिल जाएगो। अरे समधी, अगर ऐसी बात है ना तो रिश्तो पक्को, जा भेज दे ब्याजा कैनी। ठीक है समधी, मैं चलूं, अब का जुम्मा ल तेरे ब्याह भेज दूंगो। ब्याह नजदीक को भेजियो, लंबो ब्याह मत भेजियो, लंबो ब्याह मोय बिल्कुल पसंद ना है। ना समधी, 10-5 दिन को ही भेजूंगो। ठीक है तो। सरपंच, जमीन की ना बताई तन, जमीन कित है तो पे? अरे मोय पता, भुतेरी जमीन है, 30-40 किला। भैंस काट राखे कि ना राखे? अरे मेरे नोहरा में जाके देख, कम से कम 15-20 भैंस बंध रही है। ठीक है भाई समधी, अब के जुम्मा लू ही ब्याह भेज देंगे। आजा भाई बिचौला, चल। अब कद आयो बिचौला तैने घर, जब सु तू वो गरीबन के लिए ही डोल रो। अब जैसे घर लू तू डोल रो, ऐसो घर तोल मिल गो, वा सु बढ़िया मिलो। तू कह रो 10 किलान की, अगले पे 40 किला। तू कह रो पांच भैंसन की, वा पे 15 भैंस है। अब तो खूब खुश है तू। हाँ, अब के हुआ हूँ मैं खुश, अब बताऊंगो घरे जाके बुढ़िया लू। ठीक है, तब तू जाके न ब्याह भेज दे, जा तू। हो ले बेटा तू खुश, तू भी याद ना राखन बिचौलन कोई घर दिवायो, ते नान याद ना आ जा। ओ बुढ़िया। बुड्ढा, कैसे खुश होतो आ रहो है? कैसे रिश्तो पक्को करी आयो का? अरे बुढ़िया, करी आयो रिश्तो, इतनो जोर को घर है और छोरा भी अच्छो। ऐसो कैसो घर ढूंढ आयो जो इते खुश हो रहो बुड्ढा? तेरी छोरी लू सरपंच को घर ढूंढ के आयो हूँ, 40 किला खेत है और 15 भैंस है। बुड्ढा, तैने तो मौज कर दी, ऐसो घर तो नसीबन सू भी ना मिले। 10 घर देखे जब सरपंच को छोरा पसंद आयो। ब्याह कद करने की कह रहो हो? वा के लेकर कल ले कर ले हम ब्याह, तैयार है वो तो। वा सु कह दे धेरे ही ले आएगो बारात। सही कह रही है, कहूँ सरपंच सु फोन करके धेरे ही ले आएगो बारात। न्यू कह रही हूँ बाप, वा घर में काम तो ना है ज्यादा? बेटी, काम तो हम भुतेरो है, सरपंच के घर भी ऐसे रहवे जिनमें काम ना रहे। मैं ना जा सूं ऐसे घर में, मो पे तो काम ही ना होवे। बेटी, तो पे काम करवा कौन रहे हो? बेटी, सरपंच हर घरन में तो नौकर काम करें, बैरबानी तो ठाली ही रहवे। अच्छा, यू बात है, फिर तो ठीक है बाप। बेटी, तू तो धेरे सांझ तक मौज लेगी वा घर में। बेटी, वो तो तेरे नसीब बढ़िया है जो ऐसो घर मिलो, नहीं नसीबन सू भी ना मिले ऐसे घर। पता ना माई। ठीक है, तो मैं सरपंच ले फोन मिलाऊं। हेलो सरपंच, तेरे समधी बोल रहा हूँ। नू कह रहा हूँ, कल ले लिया बारात। हाँ, ठीक है, ठीक है ना बुढ़िया, धेरे ही लाएगो सरपंच बारात। ठीक है बुढ़िया, हम भी चलें, ब्याह की तैयारी करें, आजा।